मोहम्मद यूसुफ वल्द मुजाहिद हसन से दरख्वास्त करूँगा वो आए और तिलावत कुरान करीम से बाकायदा आगाज़ करूँगा। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। इज़ा समाउ इंफ़तरत وإذا الكواكب انتثرت وإذا البحار فجرت وإذا القبور بعثرت علمت نفس ما قدمت وأخرت يا أيها الإنسان ما غرك بربك الكريم الذي خلقك فسواك فعدلك في